भैया देखा हो केकरो आम में अभी टिकोरो न धैले बा और हमारा के पकल आम देखेला मिलता। हाँ ए बबुआ कलयुग हो सुबह विपिन संयम हाल ए रवि ए बबुआ नीतीश कुछ सुनावा हो। ला हाय सुना कहाँ जाके करही छौड़ी नीक नीक काम गे एगे बताओ ना कहाँ जाके करही छौड़ी नीक नीक काम गे अगे नीक नीक काम गे ता चैतावे में पाक गेलो कैसे दोनों आम गे ता चैतावे में पाक गेलो कैसे दोनों आम गे ता चैतावे में कैसे पकलो। घुमाई कहाँ कहाँ छोड़न दिन दुपहरिया में घुमाई कहाँ कहाँ छोड़न दिन दुपहरिया में गे छौरी माजा मरी लहरिया में गे छौरी माजा मरी लहरिया में तो कैसे चैतावा में पाक देलौ दोनों तोरे आम तो कैसे चैतावा में। बूढ़ावा जवान के तू काहे तारा सावही चीज हो तैयार तब काहे न खियावही बूढ़ावा जवान के तू काहे तारा सावही चीज हो तैयार तब काहे न खियावही कहाँ कहाँ घूम लेनी अभी चारों धाम गे एगे हमरो बताओ कहाँ कहाँ घूम लेनी अभी चारों धाम गे आगे अभी चारों धाम गे ता चैतावे में पाक गेलो कैसे दोनों आम गे ता चैतावे में पाक गेलो कैसे दोनों आम गे ता चैतावे में कैसे पकलो। ई का कैनी गे छौरी ई का कैनी गैट जवनिया ढीला कैनी गे कगे छौरी नाए साला बलवा कहाँ फाड़ आईनी गे रासे माजा मार आईनी गे कगे छौरी नाए साला बलवा कहाँ फाड़ आईनी गे रासे माजा मार आईनी गे तो कैसे चैतावा में पाक देलौ दोनों तोरे आम तो कैसे चैतावा में। घरवा से निकला हाही साजिए सवार के राख दे ही लोगावन के मुडावे बिगाड़ के घरवा से निकला हाही साजिए सवार के राख दे ही लोगावन के मुडावे बिगाड़ के रावी राऊ सन के दे ले दऊ तोरे नाम गे आगे दे दे न गे सुबोधनी तिस के दे ले दऊ तोरे नाम गे आगे ले दऊ तोरे नाम गे ता चैतावे में पाक गेलो कैसे दोनों आम गे ता चैतावे में पाक गेलो कैसे दोनों आम गे ता चैतावे में कैसे पकलो गे। नमूना रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर।